Music, music. ना, ना, ना। तो भाई, भाजी के टुकनी ला एला धरन दे, अउ ये टूरी ला ते धरबे, अउ मैं हा देला। ओ ममता मर गई रे, मोर तो दिमाग से। वाह चित्रा, वाह। सर, में जो चित्रा के कैरेक्टर रहिस, एकर कैरेक्टर ला देख के मैं बहुत भावुक हो जाऊँ। जय जोहार संगवारी हो, एक बार फिर से आप मन के स्वागत है। और संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ राजधानी रायपुर के श्याम टॉकीज में। जी हाँ संगवारी हो, और फाइनली, फाइनली 27 फरवरी से जो है कइसे बंधना म बांधे फिल्म लग चुके है। आज फिल्म के पहलइया दिन है और मैं फिल्म देख के निकल चुके हूँ। तो संगवारी हो, मोला फिल्म पर्सनली बोले तो एकदम ट्विस्ट आ गया भाई, एकदम ट्विस्ट, अनएक्सपेक्टेड, जो सोचे नहीं रहे तैसन कुछ हो गया फिल्म में। और तो आज जो है फिल्म के सबो कलाकार मन जो है यहाँ पास आए हुए हैं और आप मन देख सकत हो यहाँ के सामने के दृश्य, गाड़ी पार्किंग के लिए बड़े-बड़े गाड़ी खड़े हुए हैं और टाकीज ला देख सकत हो, श्याम टाकीज गाड़ी पार्किंग के दृश्य। और हमन जो है 12 से 3 वाले शो में आए हन, ज्यादा ऑडियंस तो नहीं दिखत है। फिल्म के सब्बो कलाकार मन आए हुए हैं तो निकलही, तो देख सकत हो संगवारी हो, इधर से जो है फिल्म के हीरो हीरोइन मन निकल चुके हैं। आप मन देख ही सकत हो हमार मीना, ये क्या बात है, बधाई है। देख सकत हो आप मन चेहरा में कैसे जबरदस्त तरीका से फिल्म के हीरो हीरोइन और जम्मो कलाकार मन देख सकत हो यहाँ पास सामने फिल्म के स्टार सबको कोई है और ये साथ मीडिया पर्सन भी हमारे देख ही सकत हो आप मन। और इधर से भी काफी ज्यादा क्राउड लग चुके हैं। तो संगवारी हो, जैसे ही समय मिली तो हम और बात करते हैं। हाँ। आओ ना, आओ ना, आओ ना, मैडम। हाँ, काबर तैं रिसावत हवस गा? सब जन फिल्म के जब स्टार यहाँ पे मौजूद है, तो आप मन सब जन फिल्म देखे बर आहू। हमर फिल्म के का नाम है? कइसे बंधना म बांधे रे। आप सब ला आना है और बहुत बहुत ज्यादा मया दुलार देना है। तो चलिए। तो सर, दो झन आप मन रेल चलावत हो, बीबी ला कैसे मैनेजमेंट करे पिक्चर में, चला बतावा। भीगी बिल्ली बन के। भीगी बिल्ली बन के। कैसे लगी सर? अच्छा, एकदम रोए धोए वाला जो कैरेक्टर करिस तो कैसे लगी? एक्सपीरियंस बहुत अच्छा रहिस हे। हम बहुत ज्यादा नर्वस भी रहे चीज ला करत करत, काबर कि पहली बार बड़े स्क्रीन में आना और एकदम से इमोशनल, मतलब ये लड़ाई झगड़ा वाला तो ऐसे डांट फट तुरंत बन जाते, लेकिन एक इमोशनल से ना बहुत मुश्किल से उठते, मतलब हाथ में। ये सॉरी, नहीं, कुछ होगा चित्रा जी, कोई बात नहीं। हाँ, तो वही कहा था मैं, हाँ। अच्छा, शूटिंग लोकेशन के बाद रोए के प्रैक्टिस, ऐसे कुछ प्रैक्टिस नहीं कर रही मैं, लेकिन ना अंदर अंदर घबराहट बहुत रहे कि कैसे करूँ, का करूँ, ऐसे करके। लेकिन धीरे धीरे ना, मतलब इधर मन के साथ ऐसा नहीं लगी कि ककरो नया के बीच में गया हो तो थोड़ा सा घबराहट नहीं लगती, नया मन के बीच में जावे चाहिए, दादा का करूँ, कैसे करूँ, ऐसे बिल्कुल नहीं लगी से। एकदम मिलनसार है, मैं सब जी ना, ठीक है, तारीफ कर दो। हाँ, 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 हमन मिलनसार बहुत अच्छा लगी से। मैं ना शूटिंग टाइम मिले ना तो सोचा था खाली ये सीन ना करना है, पहली बार रहिसे ना तो उतना ज्यादा रिलीज नहीं होना, मतलब नॉलेज नहीं रहिसे, तो मैं ना सोचत रहूँ कि एला करना है, ऐसे करना है। मैं बार बार ऐना के सामने में खड़ा हो जाऊँ, ऐसे करूँ, फिर अपने आप ला सोचूँ, ऐसे करूँ, का चली थोड़ा अच्छा से करूँ। वो दाढ़ी बनावा वाले बोला ना, कैसे थोड़ा देख के एखर को तिला। नहीं। देख के मैं फिल्म में बाकी जो मन नहीं देखे था, ऐसे। देख लूँ, अगर बात अच्छा, सही से बात। ज्ञानेश भैया, आपको दूसरा हीरोइन से नहीं मिला होता। हाँ, मिला। नमस्ते, जोहार सबला, मोर नाम है आरती सिन्हा। और आप सब मन पिक्चर देखे हो, बताओ आप मन कैसे लगी पिक्चर? आप मन के रोल मैम जबरदस्त, एक नंबर, मतलब दिल छू ली, एकदम जबरदस्त लगी। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। जी मैम। आप मन के जितना भी दर्शकगण है, आप मन के चैनल के जितना भी दर्शकगण है, ओमन ला मोर साइड से जोहार है, प्रणाम है। और आप सभी मन ला नेवता है, झारा झारा पिक्चर लग चुके हैं आप मन के अपन नजदीकी सिनेमा घर में, तो आप मन पिक्चर देखे बर सबके सब जरूर रहू। और हाँ, अपन साथ में थोड़ा रुमाल लेके जरूर रहू, काबर पिक्चर देख के अपन रोहू बहुत। मैं खुद बहुत ज्यादा इमोशनल हो गई रही हूँ जब वो सीन में, वो सीन तो आप मन ला देख के ही पता चली। हाँ, शूटिंग के टाइम में अक्सर मैं जो चित्रा के कैरेक्टर रहिस, एकर कैरेक्टर ला देख के मैं बहुत भावुक हो जाऊँ कि मतलब एक ऐसे नारी के कैरेक्टर है, एक ऐसे लड़की जिन हा अपन पूरा जीवन समर्पण कर दी, पूरा समर्पित कर दी, तो ओला देख के मैं काफी भावुक हो जाऊँ। जी। फिल्म में अपन पागल के रोल करे हो ना, वो कैरेक्टर ला अपन तैयार, मतलब तैयार करन कितना समय लगी, कैसे तैयारी करो? वो एकर जो कैरेक्टर है, तो सबसे पहले तो मैं ना कहीं पे जाके देखे की कोशिश करूँ, ऑब्जर्व करे की कोशिश करूँ। बहुत बार तो मोर से होवत भी नहीं रहिस हे, मैं कैसे करों, कैसे रिएक्शन होही, मोर हैंड के मूवमेंट कैसे होही, आँख ला मैं कैसे करूँ कि एकदम पागल है। कभी कभी तो ये रहे कि अपन बॉडी के मूवमेंट तो पागल जैसे हो जाए, लेकिन आँख और फेस ना एकदम ऐसे लगे कि पागल हो ही नहीं। तो एक ये सब के लिए बहुत सर्च करो, गूगल पे सर्च करो कि पागल मतलब ओकर में का का लक्षण होथे, तो काफी कुछ तैयारी करे हों कैरेक्टर बर। और उम्मीद करत हों कि आप सब ला बहुत पसंद होही वो कैरेक्टर है। ये शुरू हो जाए। अब आएगा मजा, अब आएगा मजा। एक, एक, हाँ। अरे भैया, संगवारी हो, राम राम, जोहार छत्तीसगढ़। और जल्दी जल्दी हमर फिल्म देखे बर आओ, लग गे बे। मया दुलार आशीर्वाद दो यार, कैसे पिक्चर के नाम ला बता दे रुद्रा भैया। यो रुद्रा बोले सर। यो रुद्रा। हाँ, हो गया, हो गया, हो गया। मोहित भैया, मोहित भैया। नहीं, थोड़ा बहुत। हाँ। हाँ। संगवारी हो, सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमर मूवी यही सब है जो कि फर्स्ट मूवी है। वैसे तो हमन हा बहुत मूवी करे हन, ओमन पहली आगे, लेकिन ये हमर मन के पहली मूवी रहिसे, जे आज ऐसे कैसे बंधना मा बांधे रही। तो संगवारी हो, आप सबो झन ला झारा झारा निमंत्रण है, आवव अउ हमर पिक्चर ला देखव अउ मया दुलार देव। भाजी वाला डायलॉग तो बनथे भैया। हाँ। भाजी वाले हो, भाजी। भाई, भाजी के टुकड़ी ला एला धरन दे, अउ टूरी ला ते धरबे, अउ मैं हा देला। हाँ, जागेश सर के तरफ से मैं गाना गाऊं। रखे ला राख पर। छोटकी हवा ला डारे, बड़ी डारे लौटे। भैया, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। मनमोहना सर, हाँ। आई। म्यूजिक, म्यूजिक। ना, ना, ना। जुड़ गे हमर मया के लगन। सजनी तैं हो मैं तोरे सजन। तकड़ दिदिन, तकड़ दिदिन, तकड़ दिदिन, तकड़ दिदिन। बैरी जो तू तय करी डारे। मनमोहना मन मोहि डारे, मनमोहना मन मोहि डारे। अब बाकी हमर मन के आवाज आप मन ला मजा नहीं आई, हाँ। अपन यूट्यूब के रंग क्रिएशन चैनल में जाके पूरा गाना सुन सकते हो। एला सिंगर मन गाए तो आप मन ला बहुत अच्छा लगी सुन के। अच्छा, अभी टीवी, एसी, फ्रिज, कूलर अभी इनाम में आए है का? सुने में आए है? हाँ, हाँ, हाँ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। मिली, मिली। आप सबो झन मन ला जाके मूवी के रिव्यू देना है, हाँ। जेकर एकदम बेहतरीन रिव्यू रही, ओला जो है इनाम पाए के मौका मिलही, टीवी, फ्रिज, हाँ, और भी बहुत लेकिन सारा। पिक्चर अगर देखू तो टिकट आप मन ला रखे ला लगही अपन फिल्म के। टिकट अपन बिल्कुल संभाल के टिकट रखो, दिखा के ही मिली। अच्छा। फोटो खींच लो, टिकट क्या? टारगेट वगैरह है कि खाली आके देखना है और रिव्यू देना है? आके देख के रिव्यू दे। रिव्यू देना है बस। अच्छा। अच्छा कमेंट करना है भी, एकदम अच्छा। हाँ, हमारा पसंद आना चाहिए भाई। हाँ, अब एमा एक झन के घबराओ झन मत, 10-10 झन है, तो बिल्कुल आप में से कोई हो सकते हैं। काश मुंह कर सकते, मुंह नहीं जाते से का करते। भाजी बेचत रहे हो आप लोग वैसे। भाजी के का नाम है? भाजी बेचा। करमत्ता 50 रुपए भाजी में 500 दे के आ गया। वैसे। 400 रुपए, 450 रुपए फ्री। 500 रुपए दे के मोहा गे रिहिसे। आज मोला भात खवाही हो 450 रुपए। भाजी तो हमारे से अंदर वो आधा चीज खा रही। भाजी नहीं थे। वो तो हमला टोकरी ला के दिस हे, सिर्फ टोकरी ला के दिस हे। हैं? नहीं, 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 मैं सब चीज ला इच में करवा। हाँ, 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 ताकि सब लोग पता चल जाए। हाँ। सस्पेंस थोड़ा से बने रहन दो ताकि। बहुत बहुत धन्यवाद, आप सब जरूर देखे बर आहू, जतका दर्शक तुरंत डालो, तुरंत डालो वीडियो ला, ठीक है? इतना प्यार देवा, इतना प्यार देवा, पिक्चर इतना हिट बनावा कि हमार भैया जरूर। 1000 में भाजी खरीदे। हाँ, बस, बस, बस।